देखिए आज हमनी के दमोदरपुर गांव में मौजूद बानी जा जौन कि कुछ घंटा पहले जा आग लागू रहा जंजीब जे नुकसान होते होते बच गई ना तो बहुत घर एजा से जल के राख हो सकत रहा। लेकिन एजा के आदमी तत्पर रहा कि खुद से प्रयास करके अपना से मेहनत करके आग पे सक्षम पावल हलो बुतावे में देखत सकता नहीं रहुआ सब कितना माने नुकसान थोड़ा बहुत भइल बा। लेकिन एजा के आदमी बहुत मेहनत कैले हा। दमकल गाड़ी भी आयल हिया लेकिन एजा आवे के रास्ता ना रहला ना हो आवे के रास्ता ना रहला। आग बुता गए तब आयल हिया। रास्ता है भैया नहीं ना समझे करे रास्ता है रास्ता है नहीं आने से ना वो लाइन एजा लाइन से एजा आग अपने से बुतावल गुल कि ना? हाँ अपने से बुतावल गई लटे केकर घर है? सरल पासवान के। आग बुतैला के बाद एजा गाड़ी आइल कि ना? हाँ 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 1 घंटा पहले मैंने आग बुतुला ओकरा बाद आइलिए गाड़ी। माने अग्निशामक गाड़ी अइला कोनो फायदा ना भइल है? ना भइल लटे आइलिए फिर वापस चल भी गेलिए। बहुत सारा सामान भी नुकसान भइल बा कि ना एजा? जी जी रौरे घर हो हम तो रहबे ना कहीं हम तो मजदूर आदमी को नहीं काम करे खातिर हम तो दखनिया धुआं तब धवा लगत नहीं जाओ तो माने अब ही आवत नहीं रहो। हाँ आगे भई कुल जर के खत्म बड़ी से हमर रहत नहीं कुल भी। मवेशियो जरल बिया भैंस जरल बिया एको ही हाँ एगो बच्चा दूगो भैंस भी जर गेल बिया। एगो भैंस एगो बच्चा हिया। ओकर के दवाई वही करावे के हां भाई ला सुविधा करवाले अपने से कि माने प्रशासन अभी तो अपन हम करवाले बनी। सेचो साहब आइ रहला कुछ ना कहला ना अभी हमरा से केहू कुछ नहीं है करला। देखिए एजा तो नुकसान होते होते बहुत कुछ माने भइलो बा लेकिन बहुत बचियो गइल हा। रवा सबके तत्पर भइला के वजह से लाइन से आगे लग रहला कि ना? रवा सब देखनी हा खरे के उनारला लाइन से लागल बा। लाइन से लागल बा। देखिए ये भैंस बना रही है जन लाइन यहाँ सबके कहना बा कि लाइन से आगे लागू रहा बहुत सारा सामान नुकसानो बा। आई देखाइब जा कि हाँ मवेशी जौन जरल बिया तो ना के आग लगला के वजह से ही मवेशी भी जर गई बिया। जंजेब जी यहाँ के आदमी यहाँ सबके कहत तनी कि अपने से इलाज करवाओ तनी जा। प्रशासन भी एजा आई रही है लेकिन कोनो सुविधा मुहैया ना करौले सा हेने देखी पूरा जर के जंजेब जे बहुत परेशानी में बिया मवेशी। एजा अपने से डॉक्टर साहब रहुआ इलाज करतनी? हम ये कहीं नहीं है ठीक बिया कोनो दिक्कत नहीं है। हम दवाई लगा दिले बनी। अब ये कहब कि सरकारी कर्मी आवस ठीक ना अपन इलाज करस ठीक ना। रहुआ तो प्राइवेट से बनी? हम प्राइवेट से बनी। हाँ जितना हमरा जनाइल है उतना हम दवाई देनी है ठीक ना। आगे वो लोग और अपन संभालस लो माने राउर घर जरल बा रहुआ का माने सरकार से भी निहोरा करब कि का होके के चाहिए रहुआ? हम का नहीं हो रहा कर हमरा जो हमरा कुछ नहीं के बिहार अधिकार नहीं हो रहा करब। मान ली कुछ हो तो सामान नुकसान बानू राउर सामान तो हमें बहुत कुछ नुकसान बा। सामान तो बहुत जरल आइल हलो गाड़ी खाली देखा के लेके चली गई बहुत सामान आखिर मान ली कि गाड़ी लेके आइल हलो देखा के बस ऐसे ही सब लोग चला गए कोई हेल्प नहीं मिला। पलंग जरल बटे एम्बुलेंस आया जब आग बुत गया उसके बाद आया। भूसा करीब मैंने 20,000 का था। भूसा भी जर गया है। 2 मवेशी जला है। 2 मवेशी जरा है। एक भैंस जरी है और एक उधर पाड़ी है। हम ताकि आँखों देखा हम देखा है कि लाइन टूट गया घर जर गया है। बहुत सामान जरा है। लाइन से आगे लगा रहा। हाँ लाइन से आग लगा है हम लोग देखा है। हाँ रवा सब माने का कुछ एसएसओ साहब से मांग कोई नहीं है कि हाँ कुछ होके के चाहिए? हाँ हमनी के मांग पूछले है कुछ हमनी के पूछबे ना कनी है खाली आई रहला घूमे खातिर। हलो देखल हल चली गेल हलो हमनी के अभी पूछल नहीं है ना कुछ। हमनी के मांग करतन जे हमनी के सरकार कम से कम सहयोग करू। हाथ संपत्ति जरी गई माल जरल गाय जरल भैंस भूसा कुल जरी गई बा कुछ नहीं है बचल टोटल जरी गई बाटे। तो सरकार सहयोग करू हमनी के एकदम कहे कि सहारा न दी तो हमनी अब का हुई। तो सही बिना पूछले जो चले चली गई लो। हाँ उन्हें चल के उधर देख ली आई है
ओजा देखनी है जा हमनी के देखनी है जा ओजा देखनी है जा सामान पूरा क्षतिग्रस्त भइल बाटे, सामान बाचल नहीं एक भी बाचल नहीं सामान, काहे कि सामान जगह निकल जगह कैसे आग पे काबू पानी है जरा काबू है। 2-4 गो लड़का को रहला ना तो उजे रहनी कहल आग लागल तो हमहू घेरा गो वही में कल को आग लागल बा कहा हो तो देखत निकल के तो एकदम जरत धह धह माल के जाते खोले खाती तो कोई सामान देखे लहर हमन के दहिया बिगता एकदम वजह से भगनी है जाके लैया गोइला पहसुल खोज के लेके आइला तब जाके पगा कटल तब के बाद जाके माल बाचल हिया। हाँ ना जरी के एकदम खत्म हो गई रही और पाड़ी बिया होने देख ली सब। माने ये सरकारी मोटर वोटर बा कि कॉलेज से पानी चला के कॉलेज से अभी कल के सुविधा बा। सरकारी मोटर वोटर नहीं ना सरकारी मोटर नहीं खे, प्राइवेट मोटर बा तो चालू कूलर नहीं है जा तो वही घड़ी लाइन कट गई है तो कल से चला के हमने के बुतावनी है जा हंसुआ से काट के गिर गई थी। हाँ थोड़ा के वही आग लगला से यहाँ के सदमा में पड़ गई बनी आ दांत पे दांत लागता दिखाओ है ना दिखाओ माने घरे में यहाँ के बन हो गए नहीं है में बन हो गई है तो हमने के तोड़ के बहरी आग लागल भैया के घर हाँ बन हो गई है तोड़ के कल नहीं है जा इनका के माने है जे दरवाजा रहला कि ना लॉक रहला ई लॉक के तोड़ के हमने के घुस के निकल नहीं है जा ईटा से घेरा रहला देख ली है ईटा भसैले बनी जा आ ई कालल गइल है इनका के देखिए वही में रहली है देख ली हमने के है लॉक रहल है लॉक है माने ईट ई बंद रहल है इसी में औरत घेरा गई है जा आग लग रहा है होई न जाए के रास्ता बा मेन रास्ता पुनः जाए के बा ओजा से रास्ता बा आग जरत या तब ना के बाद से है जान के तूर के आ तब ढुकबे तब ना घीच के निकाल बन जा कैसे कोनो जगह नहीं के घूमे के माने एगो बड़ हादसा भी हो सकत रहा। हाँ बहुत बड़। हाँ छोट बच्चा भी उनके साथ रहा, छोट बच्चा 2 साल के बच्चा कैसे कैसे हम लोग निकाले निकाले। आ देखी यहाँ के तबीयत सीरियस लागता ले जाइए डॉक्टर से दिखाई जाए डॉक्टर डॉक्टरी में सब डॉक्टरी से हाँ डॉक्टरी से आवतड़ी हमने के निकल नहीं है जा तो डॉक्टरी से आवतड़ी यही तक सब होई जान बाची गोल बन उहे ढेर कहल देखी बिजली के तार बटे जैसे ये शॉर्ट कोइला सा यहाँ के माता जी बनी जन जे जे ई रौरे घर हो हाँ अरे वो रनी घर ही हाँ और जिनकर एथी भइल बा दांत पे दांत लगता उ के हरौ गोतिन है गोतिन है आई तो सब सामान उमान जोरी गुल बा प्रशासन भी आई रहलिया कुछ कहल हलो कहाँ कुछ कहला हलो पूछबो ना कइल हलो ना देख के चल गई केहू नहीं रहला खाली वीडियो बना के कहत लोग के लेके चको कुछ लिखबो ना कइल हलो लिख माने अपन प्रस्तुति दिखावे खातिर आई रहला कि ना कि हम उपस्थित हो गए नहीं कि ना हाँ आ दमकल गाड़ी रहली आ वो खाली है लेके यहाँ कभी भी आग लगेला तो कभी भी समय पे गाड़ी ना मिले जितना गांव में आग लगल तो कभी भी समय पे नहीं आई बुतौला के बाद अभी भी हो में आग बढ़ी अंदर हम कहने हैं कि सर अभी आग है अंदर आग लग रहा है तभी भी वो लोग नहीं सुना चला गया माने लोगन के घर रहलै कि ना हाँ बार के 18 गो साड़ी जर गुली है सब नया नया मैं लगन के कपड़ा पैसा रहला ओमे काल वो हर बा काल है 2 तारीख के काल है हार बढ़ुए देखिए एजा नुकसान देखला के बाद हमनी के प्रशासन से भी अपील करब जा कि जौन भी मुआवजा हो सके रउआ प्रदान करी और एहिजा के जे मुखिया बा उनको से हमनी के मिलब जा जौन भी प्रधान होखे तो उन करी जा मुखिया रहो सबके मदद ना करो यही तरह इलान चली गेला नाम के बना मुखिया कहले कि हम तो मोदरपुर के वोट से जीते नहीं हम जितावल गोइल बा लेकिन कुछ काम नहीं कौन करत पूछले है कहलिया के जीगा का बोल कबहू ना आवस कि ना कबहू ना जितला के कभी भी ना आवेला वोट मांगे खातिर टाइम टेबल से आवत रहल सब के 200 रुपया दलो जाओ
कार्ड बनाइब जा तो जब कट बनाई पैसा ले आला हाँ 2-2 रुपया लिहल बटे बनाए खातिर 2-2 रुपया ले मुखिया ले बड़े हां मुखिया ले बड़ा ई बताई हे जब हाथ ना इथी भइल बटे जब केहू देखे मुखिया कौना पंचायत खातिर काहे खातिर तू बाड़ का करे खातिर बाड़ कि जब ना देखे अइलो मुखिया राउर का नाम काहे खातिर तू मुखिया बाड़ क्या ए जब झाँके खातिर तक उ नहीं खन आइल देखे खातिर तक नहीं खन आइल पूरा गांव के आदमी आइल बा लेकिन मुखिया नहीं खन आइले जब काहे ना आइलन का दिक्कत बा उनकर हमनी से आवे के चाहिए नु काले जब ई जान जे कि जब इथी बटे ओहार बटे जब घर के लगन के दिन बटे ए जब कतना से कतना पैसा नुकसान भइल साड़ी फाटा कुल इथी भइल कुल सामान जुटावल राशन इथी सब बर्बाद हो गई के दी उ कहाँ से आई मैंने राउर का नाम बाकी मुखिया जी के कोनो भी अथी में रहो सबके सहयोग नहीं मुखिया जी का कोनो सहयोग नहीं खे जवा ना पूछाऊ खातिर नहीं खन आइले जा देखे तो आइले नहीं खन तो पूछे के तो बात अलग के बात बा देखिए मुखिया जी रउआ वीडियो देखत तनी तो हम रउआ से अपील करत तनी कि रउआ एजा आई आ जौन नुकसान बा वो आदमी के जौन प्रावधान होखे तो अपना से प्रयास करी कि हाँ ये आदमी के नुकसान के भरपाई होखे आ बाकी रउआ सब देख सकत रहे सामान उमान सब जरी गुल बा कोई ना रहला बाजार करे